हाँ भौणी सत सत कह भौणी लाज करनी कहूची बाबू सुन मो दुखर कहानी कहूची कह भौणी सुन बाबू मु कहूची कह भौणी कहूची सुन बाबू मो दुख कहानी सत सत कह भौणी लाज करनी दुनिया रे गोटिए मुई अभागिनी कहूची सुन बाबू मो दुख कहानी कह भौणी दुनिया रे गोटिए मुई अभागिनी एबे हेई गली बाबू एका मु पाइछि प्रेम रे धोखा बाबू का लगा मु पाइछि प्रेम रे धोखा बाबू फिर मोरे धोखा खाई बाबू मु पाइछि प्रेम रे धोखा मु पाइछि प्रेम रे धोखा सत कह भौणी लाज करनी बाबू सुन बाबू आगू कहूची कह भौणी प्रेम करी गली हारी बाबू प्रेम करी मु हारी जाइछि बाबू मु हारी जाइछि हारी जाइছি मोर अछि चुरी चुरी गरीब झियो मु धनी पुअकु बाबू मु गोटे गरीब झियो ए धनी पुअकु भल पाइबा एटा मोर बड़ मूर्खामी हिछि बाबू मोर स्वप्न हेला चूर्ण दांडे हेली हिनी मान न मानिली मोर माता कथा को मामी तो मानिले एमती कथा भौणी पर कले समस्ते मोर केही नाही बाबू एवं मोर केही भी नाहंती बाबू मोर किए भी नांती बाबू भल पाई मो माता देली मोहराई मो माँ को मारी करी देले एका मु पाइछि प्रेम रे धोखा मु पाइछि प्रेम रे धोखा मु पाइछि प्रेम रे धोखा बाबू मोरे धोखा पाइছি माँ को भी ओराई देছি बाबू
ହେଲେ ଭଉଣୀ ହେ ଭଉଣୀ ତମେ ଧୋକା ପାଇଲ କେମିତି? ପାଇଛ କାଟି କହୁଛ ପ୍ରେମରେ ଧୋକା ପାଇଛି ବୋଲି। କଣ ହେଇଛି କୁହ ମତେ। କୁହ ଭଉଣୀ। ଶୁଣ ବାବୁ ବାବୁ ମୁଁ କହୁଛି ଶୁଣ। ଶିବା ମୋର ମିଳନର ପାଇଗଲି ପୁରସ୍କାର। ମୁଁ ଭଲ ପାଇବାର ପୁରସ୍କାର ପାଇଗଲି ବାବୁ। ଛୁଆ ଖେଳି ଗଲା ମୋର ଗର୍ଭରେ ସବୁ ମିଶି କଲେ ଆଣ୍ଠ ରାଗିଣୀ ଓ ନୀଳକଣ୍ଠ ଗୁଣ୍ଡା ଧରି ବାପ ଝିଅ ମୋ ଘରେ ମାରିବା ପାଇଁ ମତେ ଆଣିଲେ ଘୋଡ଼େଇ। ସେମାନେ ମତେ କୁଣ୍ଡ ଧରି ଗୋଡ଼ାଇ ଗୋଡ଼ାଇ ଆଣିଲେ ବାବୁ ମାରିବାକୁ। ତାଙ୍କ ଭୟରେ ଏକା ଆସିଲି ପଳେଇ। ତାଙ୍କ ଭୟରେ ମୁଁ ଏକା ପଳାଇ ଆସିଲି ବାବୁ। କି କରିବି ମୋ କପାଳର ଲେଖା ମୁଁ ପାଇଛି କଥା ଭଉଣୀ ମୋରେ ଧୋକା। ମୁଁ ପାଇଛି ପ୍ରେମରେ ଧୋକା। ବାବୁ ମୁଁ ପାଇଛି ପ୍ରେମରେ ଧୋକା ବାବୁ। ମୁଁ ମାଆକୁ ହରେଇଲି ମୋ ଛୁଆକୁ ବି ହରେଇଲି ବାବୁ। ମୁଁ ଏକା ବୁଲୁଛି ବାବୁ। ଓ ଏଥର ବୁଝିଲି ଭଉଣୀ। ଭଉଣୀ ଶିବା କହୁଥିବା ଶିଖା ତାହେଲେ ତମେ ତମେ ବାବୁ। ବାବୁ ମତେ ଜାଣିଛ ବାବୁ? ସାନ ବାବୁ ଜାଣିଲ କେମିତି ବାବୁ? ସାନ ବାବୁକୁ କେମିତି ଜାଣିଲ ବାବୁ? ସାନ ବାବୁ ମୋର ସାଙ୍ଗ ବାରଲ ପିଲା। ହଁ ଜାଣିଛି ଶିଖା ଆଉ ତମକୁ ମଧ୍ୟ ଭଲ ଭାବରେ ଜାଣିଛି। ବାବୁ କେମିତି ବାବୁ ମତେ କେମିତି ଜାଣିଲ ବାବୁ କୁହ। ଶିଖା ଶିଖା ଶିବା ମୋର ସାଙ୍ଗ। ସେ ତମ ବିଷୟରେ ମତେ ଅନେକ ଥର କେତେ କଥା କହିଛି।